मॉर्निंग, सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, सुबह के अभी 9 बजत हे, सब जना प्यार भरा गुड मॉर्निंग। कैसे हो संगवारी हो? आशा करत हों सब स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। आज हरे 1 नवंबर, आज संगवारी हो छत्तीसगढ़ दिवस, स्थापना दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। काहे थोड़ा से गला ह दर्द करत हे, तेकर सेती थोड़ा से तकलीफ होवत हे, ठीक है। तो आज 1 नवंबर है, छत्तीसगढ़ स्थापना के दिवस है संगवारी, तो गाड़ा गाड़ा आप मन जम्मो संगवारी मन ला बधाई हो। अउ आज हरे संगवारी करवा चौथ, तो जम्मो दाई दीदी मन ला करवा चौथ के गाड़ा गाड़ा शुभकामनाएं, बधाई हो। अउ संगवारी हो, आज कल ना दादू बेटा ला सुई लगा है संगवारी हो, इतना बुरा लगत हे, इतना बुरा, काबर कि छोटे से बेबी अउ एक सुई भी नहीं ना, तीन तीन सुई लगा है, तीन सुई। तो बाबू इतना रोवत हे अउ चुप नहीं रहत हे, गोड़ हाथ ला हिलाथे तो का है, दर्द करत होही, तेकर सेती तीन सुई दोनों पैर में लगा है अउ एक हाथ में लगा है, तीन सुई लगे है, तो बहुत ज़्यादा ही है, लेकिन खेलत हे, लेकिन बहुत कम खेलत हे। ठीक है संगवारी, तो अभी मैं हूँ छत में बैठे हूँ, तो प्रभु जी के आरती होवत हे एती बर भोलेनाथ के, और यहाँ मस्त बढ़िया भजन वजन चलत हे। और आज सवेरे के प्यार भरा ये नज़ारा कुछ ऐसे ठीक के हे हमर चंगोरा भाठा रायपुर शहर के। और सब एला देखे बर आ रहे हो संगवारी हो। टमाटर एक, दो, तीन, चार ठो फले हे, ये देख, ठीक है, एती बर दो ठो। सबसे बड़ी खूबी ये है, अरे छोटे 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 बहुत सारा कीड़ा होवत हे एमे, वाइट वाइट। तो एकर लिए का डाला हूँ, दवाई छीते रहे हूँ, ये दे, देख सकते हो संगवारी हो, छोटे छोटे, है ना, कीड़ा होवत हे, समझ से बाहर हो गए हे। ठीक है, तो चलो संगवारी, हमन चलथन नीचे, नीचे में जाथन, गौटनीन जी का करत हे, का नहीं करत हे, का बनावत हे, तेला देखथन। और आज करवा चौथ हे, तो हमर यहाँ तो कोई उपास नहीं है, सिर्फ छोटे बहू रानी है शायद तक, काबर कि कल सामान लेके आइस हे, देखे हों, तो वही बस ही उपास। तो चलो गोठ बात करथन अउ मिलथन अउ मिलाथन। चलो ठीक है संगवारी, चला जाए। चना के दार, ठेकला मुंडा चना के दार, बेबी खिलावत हे यहाँ तक। ठेकला मुंडा चना के दार, बाबू बेटा चना के दार, दादू बेटू। ओ, सूजी लग गए बेचारा ला, ए दाई। तानू बेटू खिलावत ना बटू, बाबू, बटू राजू, बोकलू, बटू, जाजू। तोला सूजी लगा दे डॉक्टर मन, ए दाई। कर मुड़ी, मुड़ी ला अइसे रखा ना वो। मोर बाबू ला, ए दे, ए दे। हाँ। आऊ, बाऊ। और गौटनीन जी क्या बना रही है? पोहा। तो चलो पोहा खाया जाए, पोहा बनात हे। सोते बहुरिया, आज उपास है? करवा चौथ? ठीक है। ये हरे जिमी कांदा, यहू ला भी रांधू? कल रांधू, अभी उबाले हो? ठीक है भाई। तो संगवारी हो, छोटे बहुरिया नाश्ता बनात हे, पोहा बनाए के बाद मोर बर चीला रोटी। फल्ली खावत हे, खा खा। उपास हे बिचारी ह। ठीक है भाई। अच्छा, बहुत दिन बाद बनात हे तेकर सेती। ठीक है ना, कोई दिक्कत नहीं है। ऐसे का? ठीक है। सर्दी भल धर ले हे। हमर बापू देखा संगवारी हो, ए दे रोवत हे न बेटा। ओ, ए दे देखत हे दादू हा, ए दे सुत के उठ गए हा दादू हा, दे दादू। हाव, हाव का दे। मम्मी, हाव का दे। के का दे। हाव, वो दे, हाव कहाथे दे। ये संगवारी हो, पूजा पाठ के पूरा तैयार करत हमर देरानी ह। यही बस रथे बिचारी ह, हमन तो नहीं रहत हन ना वो, हैं? रंगोली पारा संगवारी हो, कमल फूल बनावत हे। ए हा पहला नंबर हे रंगोली पारे बर। अभी तिहार ह नहीं आहे, मैं रंगोली पारहूँ, रंगोली पारहूँ के झगरा करथे ना वो। काबर? हमर दुआरी मेर के पहिली कहात रहिथे। हमर पहिली कहात रहिथे, कोन पारही, कोन पारही कहिके। ए दे पहिली सजा डरे हे संगवारी हो। ते भात खाथस वो? ए दे कली, ए दे। ए दे, ए दे, सेठ हे संगवारी हो, ए दे। ए दे। ए दे। अच्छा लगत ना? हवा में बढ़िया बढ़िया। ए संगवारी हो, ऐसे तैयार होहे हमर देरानी ह, ए दे। ए दे, नानचिक रोवत संगवारी हो, करत हे बिचारी पूजा ला। हलवा जलवा करत हे। दागी जला रहे संगवारी हो, हमर देरानी ह। हूम के आगी दिही, आगी हे, चर चर जरत। हूम देवत, हूम, हूम। पूजा चालू हो गे, करत बिचारी ह रे। और हमर बहुरिया रानी के बढ़िया पूजा पाठ चालू हो चुके। बहुरिया का यहाँ दे देवी जी, हमर यहाँ के गौटनी जी, घोलंड घोलंड के पाँव परो। घोलंड के हो देखा था संगवारी हो, ऐसे का? बोलो करवा चौथ माता की जय। बनाकर उसकी पूजा करनी चाहिए। यदि दीवार पर करवा चौथ बनाने में कोई असुविधा हो तो करवा चौथ का चित्र बनाकर लाकर दीवार पर चिपकाया जा सकता है। एक साहूकार, करवा चौथ व्रत का पहला कथा। एक साहूकार था जिसके सात बेटे और एक बेटी थी। सातों भाई व बहन एक साथ बैठकर भोजन करते थे। एक दिन कार्तिक की चौथ का व्रत आया तो भाई बोला, बहन, बहन भोजन करे। बहन बोली कि आज करवा चौथ का व्रत है, चांद उगने पर ही खाऊंगी। तब भाइयों ने सोचा कि चांद उगने तक बहन भूखी रहेगी, तो एक भाई ने दिया जलाया, दूसरे भाई ने छलनी लेकर उसे ढका और नकली चांद दिखाकर बहन से कहने लगे कि चल, चांद उग आया है, अर्घ्य दे दे। बहन अपनी भाभियों से कहने लगी कि चलो, अर्घ्य दे दे। भाभियां बोली, तुम्हारा चांद उगा होगा, हमारा चांद तो रात को उगेगा। बहन ने जब अकेली अर्घ्य दे दिया और खाने लगी तो पहले ही ग्रास में बाल आ गया, दूसरे ग्रास में कंकड़ आया और तीसरे ग्रास में मुंह की ओर किया तो उसके ससुराल से संदेश आया कि उसका पति ठीक है संगवारी हो, यहाँ पे चलत हे हमर तानू बेटी पढ़त हे करवा चौथ के पाठ पे, जो भी पाठ पूजा हे तेला, अउ बहू रानी सुनत हे, साथ में मंझली बहू रानी भी हे, अउ गौटनी जी भी जो सीखत हे अभी, काबर कि एको बार यहू व्रत नहीं रखे, वहू नहीं रखे। हमर छोटे बहू रानी जो व्रत रखे हे, तो ओकर साथ सीखत हे, अउ काय काय करथे, का नहीं करे, ओला एक एक ठन बतावत हे। कोन ला? इमन ला, दुनों झन ला। तो बहू रानी के कुछ कुछ नियम हे जो ओला करे जावत हे, तो ऐसे टाइप के करथे। हमर पूरा ओतेक ज़्यादा नॉलेज नहीं है संगवारी, काबर कि हमन एको बार करेन। अउ तो चलो संगवारी, हमन देखथन चांद ला, चांद आथे कि नहीं आहे अभी फिलहाल, ठीक है। तो चलो, बाहर में मौसम मस्त बढ़िया खुले हुए है और एक ठोक चंदैनी है वहाँ पे, आसमान में चंद्रमा बिल्कुल नहीं, एक ठोक वो जहाज जावत है, बुंग बांग बुंग बांग, वो दे लाइट्स जलत है, देख सकते हो ये, ठीक, छोटे से, ठीक है संगवारी हो। और चंदा मामा तो अभी दर्शन नहीं दे हे। चलो ठीक है, चंदा मामा ले देखथन, काबर के इसे देखना है चंदा मामा ला संगवारी हो। पूजा पाठ करत हे, ओकर बाद चंदा मामा के इंतजार करना है। तो चंदा मामा अभी नहीं है, मात्र चंद्रमा है एक, और ओकर साथ में जावत एक ठोन जिहाज बगल से। ठीक है संगवारी हो, तो चलो पूजा पाठ संपन्न किया जाए। अरे हो, कथा वथा पूरा समाप्त हो चुके। पूजा पाठ हमार बहू रानी और हमार छोटे वाला भाई के देख सकते हो, करवा चौथ वाला जो पूजा है वो हो गया समापन। और का चलत हो? आरती, फिर से आरती के तैयारी करे जात हे, ठीक है। कथा वथा के बाद, एकर बाद चांद ह नहीं दिखत हे बहुरिया, चांदनी ह दिखत हे। अगले बार कितना रात तक इंतजार कर रहे हैं ना? तो वही तो कहा, तो चांद ह नहीं है, अभी चांदनी ह दिखत हे, छत से घूम के आ चुके हो। सही में अभी आज के दिन एकदम लेट हो जाथे। वो जानत ना, थोड़ा रहन दे बहुरिया मन ल ऐसे की के। 3-4 बजे तक कहीं चलही नहीं। करल कहीं भूख लगे। हाँ, ये भी बात सही है संगवारी हो। पेट नहीं भरा, पेट भरा। और आरती वारती करे के तैयारी चलत हे यहाँ पे। काकर से? हमर मन के बहू रानी के, काबर के पूजा पाठ हो चुके हे, कथा वथा आरती लेवत हे। ओकर बाद फिर चांद के इंतजार रही, का चीज के, चंद्रमा देव के फिर व्रत तोड़े जाही, है ना, पानी उनी पिलाए जाही। ठीक है संगवारी हो। भगवान की जय। तो सबसे पहली गणपति महाराज के आरती। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता सती पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता सती पार्वती पिता महादेवा। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा की जय। हर हर महादेव। जय। बोलो करवा चौथ माता की जय। तो संगवारी हो, सबसे पहले गणपति महाराज के आरती भजन होइस हे, ओकर बाद महाप्रभु भोलेनाथ के भजन होइस हे। अब होवत हे कर्मा माता के, मतलब करवा चौथ के आरती। पार करो नैया, ओम जय करवा मैया, सब जग की हो माता तुम ही हो रुद्राणी, यश तुम्हारा गावत। ये आ रहा है हमारे बहुरिया। ये दिया, ये दे। दिखेगा नीचे नहीं? एक अलग देखी वो, ये दे, ये दे। ये दे। सब झन अपन अपन छत में लाइट लगवाए संगवारी, हमें ए साल नहीं लगा हन। हाँ, और सब झन बढ़िया ये दे लाइट वाइट लगा के सब अपन अपन पूजा करत हे। तो संगवारी हो, हमर बहू रानी जो है छत में आ चुके। का चीज के? ओ दे दिखत हे कोन, चंदा मामा, जेकर पूजा करे बर आ चुके हे। ठीक है, आरती वारती बढ़िया सुग्घर ढंग से सजावत हे। संगवारी हो, चंदा मामा के पूजा पाठ हो चुके हे, तो चलो चंदा मामा के पूजा पाठ ये दे कुछ ऐसे टाइप के होए, फूल पान बढ़िया धूप बत्ती लगा चुके, मिठाई उठाई के घलोक भोग लगा चुके संगवारी हो। कोन ला? हमर चंदा मामा ला। और यहाँ पे फिर से पूजा पाठ के तैयारी करे जाथे। यहाँ पे पांच ठोक फिर से चौक पूरे जाही, है ना? चौक में पूर के हे दे बहुरिया। चौक हो गए हमर फाइनल बन के तैयार, बढ़िया सुंदर। तो चौक वौक पूर के तैयार हो चुके, तो चौक में फिर से का चीज रख दे, पीढ़ा ला, का चीज बर? भगवान बर। भगवान कोन हरे? पति परमेश्वर भगवान। वहाँ पे जो सेल्फी लेवत हे, काकर? बहुरिया रानी के। ठीक है, तो चलो। तो संगवारी हो, आज के व्रत अब तोड़े जात हे। हमारे यहाँ के छोटे वाला भाई, बढ़िया। बहुत ही प्यारा से ये मिठाई, व्रत आज के टूटत हे। ठीक है संगवारी हो, बढ़िया। काहे? आनंदमय, सदा आनंद रहो, खुश रहो। तो सदा आनंद रहो, खुश रहो संगवारी हो। पूजा पाठ हो चुके, तो बहुरिया रानी सबके आए हे, लीसे का चीज? आशीर्वाद। और ये दे, ओकरो लेवत हे हमर यहाँ गौतनी जी के। ओ, ते चंदा ल देखेस वो? अई बहुरिया, ए चंदा ल देखिस हे? दिया जलात, ले ना, देख ना, ले ना। ओ कहाँ ले देखही दादा, ये दे। ऐसे करके देख ना, चंदा, आज के दिन देखना एकदम। हाँ संगवारी हो, चलो देखथन एक घाव कैसे देखथे तेला। चलो देख, संगवारी मन ल पता चलने वाकई में ये। चंदा लेबे तो बड़े पापा ले, एती घुच, एती घुच। तो संगवारी हो, वो हा मोला नहीं आवय, मोला ऐसी मतलब पूजा पाठ नहीं करे हमको, ऐसी की के ना नहीं करिस हे, ठीक है। हमारे यहाँ गौटनीन जी है और पूजा पाठ हो चुकी, तो चलो सामान मन ला भाई जी है दे लेके आवत। संगवारी, पूजा पाठ ला थोड़ा सा जल्दबाजी एकर सेती करेन, काबर कि बाबू ला सुई लगे तो बहुत ज्यादा रोवत हे। अभी भी आप मन बैकग्राउंड में सुन सकते हो, थोड़ा से हल्का हल्का चिल्लावत हे आई आई कहिके। एकर सेती थोड़ा से जल्दबाजी में हमन आज पूजा पाठ करे हन, हमारा लकर धकर वाला काम हो गए हे और बाबू जो है रोवत हे एकर सेती, ठीक है संगवारी। तो चलो ठीक है, और पूजा पाठ हो चुके है ना, हो गया पूरा। तो चलो ठीक है संगवारी हो, अउ प्रभु जी के आरती भजन हो चुके, चंदा मामा के आज करवा चौथ के जम्मो दाई दीदी मन ला फिर से गाड़ा गाड़ा बधाई हो, अउ छत्तीसगढ़ स्थापना के जम्मो झन ला फिर से गाड़ा गाड़ा बधाई हो। तो चलो संगवारी, ये वाले वीडियो ला अतके देर तक रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना संगवारी। मिलथन आप मन से फिर से एक नया वीडियो में, नया ब्लॉग, नया दिन और दिनचर्या के साथ। जब तक के लिए बाय बाय, गुड नाइट, शुभ रात्रि, राधे राधे संगवारी हो। मिलथन आप मन से फिर से एक नया वीडियो में, जब तक के लिए बाय बाय।